अरे यू नासण, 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 नासण। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। इस कलिहारी नार ने मैं ब्याह के पछताया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। नासण, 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 नासण। अरे यू नासण, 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 नासण। माने कोन्या कहणा, करे है मनमानी, अंग्रेजी में गाळी देवे मरजाणी। राखे मेरी गैल्या यू खेंचा ताणी। मेरे ऊपर इसने कई बेर हाथ उठाया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। नासण, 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 नासण। अरे यू नासण, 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 नासण। न्यू ना सोचे यू खसम लगे तेरा, तम सबके आगे अपमान करे मेरा। ऊपर ते ठाके कई बेर तले गेरा। मुन्ना बाज कवि ने कई बेर मुझे छुटाया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। इस कलिहारी नार ने मैं ब्याह के पछताया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। इसे मैं जब से घर में लाया, चैन से ना मन्नै टुकड़ा खाया। अच्छा रे, यू बात है। भाई ले, मैं भी करूंगा भाभी से आज एक बात। क्यों री भाभी, तू एक बात बता। अरे औरों ने तो तू my dear friend और डार्लिंग कहवे है, और अपने लोग ने मारे जूतों से। यू कौन सी पढ़ाई पढ़ के आई है तू पीहर में, या रिसर्च कर रही है अपने लोग ने मार मार के? अरे लाला, एक बात और सुन, दिखे मेरी उम्र 50 साल के लपेट की है। मैंने लुगाई अपने लोगों पर हाथ ठाती भतेरी देखी, पर दिखे टांग ठाती कोई ना देखी। इस भोड़िया ने मेरे आगे कई लात मारी है उछल उछल के अपने लोग के। सारा मोहल्ला मुझे ही दोष देने लगा, अब मैं क्या करूं? अरे करती के, अपने खसम की खुशामद कर ले। अच्छा, अभी करती हूँ। ओ, I am sorry. चलो उठो और चारपाई पर लेटो। अरे लंका सिर ने फोड़ के सॉरी कह रही है, टल जा मेरी आंखों के आगे से। ऐसे आ खड़ी हुई जैसे तड़पते हुए रावण के सिरहाणे लक्ष्मण आ खड़ा हो गया था। ओहो, एक्चुअली ऐसा तो होता ही है मॉडर्न युग में। प्लीज माइंड मत किया करो इन बातों को। My husband the great, मेरे पति कितने अच्छे हैं। के कहा पति? पति तो पता ना कौन बनेगा तेरा। सुन ले मेरी बात, मैं ना बनूंगा नकटी तेरा खसम आज के बाद, तेरी खाट पे ना धरूंगा कदम आज के बाद। ओफो, चलो खाट पे नहीं लेटते तो मेरी गोदी में सिर रख लो। मान लो ना मेरी रिक्वेस्ट को। तेरी गोदी में सिर धर लूं? अरे उस वाली करवा दे, अक सोया भी तो सांप के बट पे। अरे तेरी गोद में सिर धरना तो इस तरह है जैसे रेल की पटड़ी पे नाहर धर दियो। ओह my God, कितना इडियट हस्बैंड पल्ले पड़ा है। मैं कहती हूँ, उठते हो या नहीं? मुझको गुस्सा मत दिलाओ, नहीं तो लेटे लिटाए में एक सोट और कस दूंगी। मका भोडिया, इतना अनर्थ मत ना कर। भली आदमण, तू न्यू तो सोच, अक आगे पड़ा तो शेर ने भी ना खाया। राड़ में राड़ मत बढ़ाओ, अपना मेल मिलाप कर लो। दिखे, मेल में रेल चले है, झगड़े में तो जाम ही लगा मिले। हाँ भाभी, अब मेरी भी छुट्टी पूरी होगी, मैं भी अपने घरों जाऊँ हूँ, कर लो अपना मेल मिलाप। अब तुम ही बताओ ना, मैं किस तरह मनाऊं इन्हें, ये तो मानते ही नहीं। भाभी, भैया तो मना मनाया है, तू इनके आगे नाड़ ठा के बात मत ना करे कर। अरे, नाड़ उठाकर तो मैं इसलिए बात करती हूँ कि ये मेरे से लंबा है। दिखे, बात सुन लो, आजकल दिमागी बुखार का जोर वैसे ही चल रहा है। तम दिमाग को में घणी टेंशन मत ना भरो, अपने हाथ मिला लो। बढ़ा रे गुल्लू बहू की अपने हाथ। अच्छा भाई, ले जब सब कह रहे तो ले मिला ले हाथ। Thank you very much. Happy New Year. देखो, देखो, देखी ना अंग्रेजी में गाली फेर रही। अरे गाली ना दी भले आदमी, नू कह रही हैप्पी न्यू ईयर, इसका मतलब है नया साल मुबारक हो। अच्छा, नया साल मुबारक हो। चल तुझे ही मुबारक हो। पिछली साल में तो भतेरे लड़े, अब कसम खा ले आगे नहीं लड़ेंगे इस साल में। आजा गले मिल ले। ले। और दिखे भाभी, मेरी तो हाथ जोड़ के राम राम है, आइंदा भैया से कदी मत लड़िए। अच्छा भाभी, और भैया तू भी मत लड़िए भाभी से दिखे कदी, और मेरी दोनों को फिर दोबारा हाथ जोड़ के राम राम है। अरे मैं कहाँ लड़ूं, लड़े तो यू है मेरी गैल। मेरी कुछ शर्तें, उन्हें मान लो, फिर मैं कभी नहीं लड़ूंगी। बता, के शर्त है तेरी?